नवनवीन व्हिडिओ देखे सारू सबस्क्राईब करो यूट्यूब चॅनल प्रेम बंजारा टीव्ही। यात्रा भरेली। आनंदराव जाधव जरा आजोनी थाळी। ए हमार बापूर आखरीर जत्रा छ। करताणी संत के, आप दी शब्देर माई ओ ज्वालामुखी जगदंबान वंदन करान कार्यक्रम सुरुवात। सद्गुरुनाथ महाराज की जय। बालक ब्रह्मचारी रामराव महाराज की जय। दीक्षा गुरु प्रेम सिंह महाराज की जय। लेलो माई जगदंबा तारो रूप। लेलो माई रे तारो रूप। नेणू माई जगदंबा तार रूप छ। वाह, वाह। ए ज्वालामुखी जगदंबा याडी चराचरेम तू वास करेवाळ छी। शाबास। कोनी का? हा। ई हमारे बापूर आत्मा तार कन आई छ। हा, वाह। फेर आत्मान चिरकाल शांती द। हा। और ओन आज जागा द। वाह, वाह। आणि आवळे गावळेर माई जर जन्म द। हावनी, हावनी, हावनी। काई छ? हा। करताणी ये भजनेर बद्दल माई हमारे बापूर लाडके भतीज, संतोष गुलाबराव राठोड आणि राजेश सोमला राठोड दोई संती 101 रुपयार भेटी बद्दल धन्यवाद करन केर छ। ए याडी, हा। आणि जन कच की, वाह। ए हमारे बापूर जेर आत्मा चिरकाल शांती द, वाह। आज जागा द, आज जागा द। करन केर छ, अनंत जन्माच्या शेवटी मनुष्य जन्म पावे पाठी। ए, वा, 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 वा। उत्तम नर द्राटी, ब्रह्मा घडो जगजेठी। बोल, बोला। भगवत गीता पुराण देरो करी सका खोटी। गीता बोलो भाई रे। गीता। माय गुड्डी प्रहलाद जाधव धानोरकर, उनके तरफ से 51 रुपए सप्रेम भेट, धन्यवाद। और साथों साथ हमार बापूर लाडको बेटा आणि लाडकी बोडी सौभाग्यवती किरणबाई रायचंद राठोड आणि रायचंद गणपत नाईक राठोड दोई संती 101 रुपया भेटी बद्दल धन्यवाद। आणि और साथों साथ हमार सासूबाई, हमारे नायकेर नायकण आज 13 दनेर हेट छोडताणी चली गई। और समती मारे पतिदेवेर आत्मान चिरकाल शांती मळणो करून 201 रुपयार भेटी बद्दल धन्यवाद। तार के दिन पिसा? Once for. Double एकड़ा कागज नामो। डबल नामे डबल पिसा लागत। वन्स फॉर शीतल प्रहलाद जाधव, माय गुड्डी धानोरकर, उनके तरफ से 501 रुपये। हा। वाह। और साथों साथ। हावनी। हा, हमार भेन श्रीमती अनुसयाबाई गोविंदराव राठोड चव्हाण, राहणार चाबरा तांडा उंदरे समती 51 रुपयार भेटी बद्दल धन्यवाद करन केच। संत कृष्ण भगवान को, हा। अनंत जन्माच्या शेवटी, वा। मनुष्य जन्म पावे पाठी, हा। या परी कीर्ती रचली नाही पार्था। वा। मनक्यारो जन्म रातेती भजन्या केरेच। केरेच। ई मनक्यारो जन्म आवडा कोई सुंदर छ। छ, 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 छ। जोड छेनी मनक्यार जन्मेन। हाव नी। अब भजन्या भजन बोलतानी चले गे। हा। ए याडी बापेर बोल गे। वा। अन के गे, काई के? काई या? की याडीर कलागो, वन कुणसी वातेर दुःख न देणो। देणो न। मन तो वाटत जतरा भजन्या भजन बोल रे छे नी। हा। एकही याडी बापेर सेवा करेनी। करेनी महाराज, फक्त इथून केतू आवच, केतू आवच पण करतू आयेनी। करतू आयेनी। हा, हा। आ करेरो चागड्या करेरो। हा। अन जेर बाद केरो, जेर बाद है केरो। करणी मनक्यार जन्म अनमोल छे। हा बा। कोनी के, हा। जीवेन मत करो फोल, मत करो हा, फोल। ए जन्मेर माई आताणी, मनक्यार माई जन्मेम आताणी। हा। कई लोक पाप करगे पाप, मात्र जेन कच की, हा। एरो पापेन फेड लिदे, पापेन फेड लिदे। मनक्या बणन आय हुए जको लोक। हा। जेन कच की रामायण वाल्मीकिर इतिहास दुसरो लको तुलसीदास। भक्ती कुरुमदास कसा भोगा पवन। वा, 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 वा। कबीर दोरा कवि करगो देखो कबीर दास गीता। प्यारे भाई। खूब काही मनक्या जन्मेर मायन संत के, पशु का तो होत पणिया। हा। नर का कुछ ना होय, नर ने एक बार करणी करी तो नर का नारायण बन जाए। नारायण वे जावच रे मनक्यारो। हा, पण तू नार्या तो वेरसी। मात्र करणी करणो लागच, करणी करणो जाय। लागे। करतानी हमारे चाबरा नगरीरो सरपंच विजय गोविंदराव राठोड, चव्हाण। विजय गोविंदराव चव्हाण, वाह। ग्रामसेवक, ग्राम विस्तार अधिकारी अन तथा सरपंच। ओ हमार चाबरा तांडेर सरपंच ग्रामसेवके समती 101 रुपयार भेटी, भेटी बद्दल धन्यवाद। येलमालची सातबारा फेरफार करेन। या सभेमध्ये उपस्थित असलेले केशव शामराव कल्याणकर त्यांच्याकडून 51 रुपयाची भेटी, भेटीबद्दल धन्यवाद करन केर छ की। हा। दी शब्देर माई बापून ए लढीन सुरुवात करेर छ, करन केर छ। हा। गणपत नायका छोडन चालो गो। बोल, बोल। अन नगरीन सुनी करगो रे नायका। आहा। अन दिबोदेन छोड चालो गो रे। गणपत नायका छोडन चालो गो। ए नगरीन सुनी करगो रे नायका। राजा। दिबोदेन छोड चालो गो रे। हे नायक बापू छोडन चालो। हे नगरीन सुनी करगो रे नायका। वा, वा, वा। हे दिबोदेन छोड चालो गो रे। ए, अन सात भाईरो उतो वेतो तो भाई। ए बळी रे। हा। ए छोडी आयो, चाबरा आयो, ए लोहा पाटी माई। वा, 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 वा। काई नायकी कीदो उई रे। वा, वा, वा। सात भाईरो भाई। वा। हरसंग नायकेन। हा, सात बेटा। बिबा याडीन। शाबास। सात बेटा। हा। पेलो बेटा सोमला नायक। वा, वा, वा। दुसरो बेटा शंकर नायक। देख। तीसरो बेटा शिवलाल नायक। वा, वा, वा। चौथो बेटा आपणो गणपत नायक। देख रे। कोनी के? हा। सहावो बेटा गुलाब नायक। हा, वा। आणि सात, वजी। हा। सात काढ मध्ये। आणि पाचवो गुलाब नायक, हमारो खोबराजी नायक सहावो, शाबास। आणि सातवो भिकुलाल नायक। वाह। असे सात भाईरो भाई। हा, हा। कोनी का? ए कुणसा तरी कारणास्तवेती जेन कच की, हा। ए तांडे प्रिया आताणीना आता वास्तव्य किदो जर बंदेर माई हमारे बापूजीरो लाडको बेटा विठ्ठल गणपत राठोड, सौभाग्यवती रंजनाबाई विठ्ठल राठोड, शैलेश विठ्ठल राठोड, सुमित विठ्ठल राठोड, ममता शैलेश राठोड, अयांश शैलेश राठोड, उंदुर कुटुंब समती 301 रुपयार भेटी, भेटी बद्दल धन्यवाद। आणि और साथोसाथ सौभाग्यवती हा, ए भजनेर बदलेर माई सुभाबाई उत्तमराव राठोड धानोरकर उंदूर सामती सुद्धा 51 रुपया भेट, भेट बद्दल धन्यवाद। सुधाकर विठ्ठलराव राठोड, बँक मॅनेजर, उंदूर सामती 101 रुपया भेट, भेटीबद्दल धन्यवाद। हा, कविताबाई बालाजी जाधव, उंदूर सामती 51 रुपया। हरिदास चव्हाण लव्हेकर, उंदूर सामती 51 रुपया। आणि हमारे बापूर लाडकी भतीजी सौभाग्यवती अनिताबाई रोहिदास चव्हाण पवार, राहणार मुंबई, उंदूर सामती 101 रुपया भेट, भेटीबद्दल धन्यवाद। और साथोसाथ हमारे बापूर लाडकी समदण शांताबाई बळीराम जाधव, अशोक बळीराम जाधव, अशोक बळीराम जाधव, कृषी सेवा केंद्र भोकर, सौभाग्यवती लक्ष्मीबाई अशोक जाधव, ई काई सर, सुशीलाबाई रामदास जाधव, शरद रामदास जाधव, डॉक्टर सुजित अशोक जाधव, उज्ज्वल रामदास जाधव, डॉक्टर सुमित अशोक जाधव, उंदुरे सामती 1001 रुपयार भेट, भेटीबद्दल धन्यवाद। आणि रेखा उमाजी आडे, हमारे बापुरो लाडको समदी, उंदुरे सामती सुद्धा 51 रुपयार भेट, भेटीबद्दल धन्यवाद। और साथोसाथ कमलाबाई काय श्री? हा, ये बापूर भेन कमलाबाई हेमला चव्हाण, राहणार भानेगाव, उंदूर सामती 51 रुपया। कमलाबाई उत्तम आडे, राहणार चाबरा तांडा, उंदूर सामती 51 रुपया। चांगुणाबाई छगू पवार, राहणार चेनापूर, उंदूर सामती 51 रुपया। विजेताबाई संजय जाधव, राहणार चाबरा तांडा, उंदूर सामती 51 रुपया। कमलाबाई शंकर राठोड, राहणार चाबरा तांडा, उंदूर सामती 51 रुपया। वंदनाबाई संजय पवार, उंदूर सामती, हा, वंदनाबाई संजय पवार, राहणार दाबदरी, उंदूर सामती 51 रुपया भेट, भेटीबद्दल धन्यवाद। शंकर रामचंद्र आडे लोहा, उंदूर सामती सुद्धा 51 रुपया भेट, भेटीबद्दल धन्यवाद। आणि और साथोसाथ हमारे बापुरो बी साळो आणि मारो बी साळो, वाह। अरविंद मुकेला नाईक आडे, ओरे सामती सुद्धा 101 रुपया भेटी, भेटीबद्दल धन्यवाद। कुमारी ऋषिका, हमारे बापुरी पोतीच वाटच, कुमारी ऋषिका, कुमारी तनिष्का, ओ मोठे नानाची पोती, हा, उंदूर सामती सुद्धा 51 51 रुपया भेटी, भेटीबद्दल धन्यवाद। सात भाईरो भाईर, वाह। ए तांडेर माई वास्तव्य करे जेर बाद में, हा, असे तरीकाती, हा, हा। सावित्र आणि गणपत नायकेर एकदम सुंदर आज जोडी वेती, वाह, वाह। जन कच की। अन तारीख 10मीन वाता तोरे ना। हा, हा। अन सांजेर बिया पाचेर टेमेन। वा, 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 वा। मारो बाबू चालो छोड़ा देना रे। हॅलो, करताणीन केरसे भजनेर बंदेर माई, हमार बापूर लाडकी भतीजी, वाह। सौभाग्यवती धोळाबाई प्रेमसिंग आडे, राहणार कांडली, उंदुरे सामती 51 रुपया भेट, भेटीबद्दल धन्यवाद। और साथोसाथ हमारो प्रेमी साळो अनिल गोपीनाथ राठोड, राहणार धावरीकर, उंदुरे सामती सुद्धा 101 रुपया भेट, भेटीबद्दल धन्यवाद। हा, ए हमारे भाईरो भाई शिवलाल हरसिंग राठोड, राहणार पळसी, उंदुरे सामती 101 रुपया भेट, भेटीबद्दल धन्यवाद। और साथोसाथ दुधराम गणपत राठोड, सौभाग्यवती संगीताबाई दुधराम राठोड, विशाल दुधराम राठोड, रोशनी विशाल राठोड, श्रेयांश, त्र्यांश विशाल राठोड, शीतल दुधराम राठोड, निकिता शीतल राठोड, निकिता दुधराम राठोड, ए हमारे बापूरो दूसरा नंबरेरो बेटा, उंदरो कुटुंबे सामती 501 रुपया भेट, भेटी बद्दल धन्यवाद। अरे देरे जन काई करे? वत्सलाबाई बालाजी राठोड, उंदरे साम सुद्धा 51 रुपया भेट, भेटी बद्दल धन्यवाद। तमार से भिक्की भाई नाम रे जाय नी। हरसिंग राठोड, उंदरे साम सुद्धा। भिक्की बाई, हमार मासीजी भिक्की बाई शिवलाल हरसिंग नायक राठोड, उंदरे साम सुद्धा 101 रुपया भेट, भेटी बद्दल धन्यवाद। हा, चालेल। की दिनांक 10 तारीखेन, हा। 10 तारीखेन जन कच की, वा, वा, वा। हमारो बापू जन कच, हा। जर ई आतेर नगरी जन कच, हा। ई जर ए तांडेर माई, ए तांडेरो नायक वेतो, वा, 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 वा। ए तांडेन, घरदारेन, सेन सोडताणी चलो गो, सोडताणी जग। अन तीन बेटा एक बेटी आजो परिवार। बाबा। अन स्वर्गेती भिया दोवे तो सुंदर। हाक मारू तोने हरि हर। बोल। नमो बेटा विठ्ठल बडी रंजना। बोल। दुसरा नंबरेरो बुधराम। हा। कोनी का? वा, वा। दुसरा नंबरेर बोडी संगीता। शाबास। तीसरा नंबरेर बेटा रायचंद। वा, वा, वा। बोडी किरण। हा। अशी त्रिकाती जन कच की तीन बेटा आणि असो उंदरो परिवार। वा। जेर बाद जन कच की। हा, हा। शेवटी सेती नानकी बेटी, वा। लाडकी बेटी, आज बापेती वनवासी वेगी करताणीन केर छ। हा। हाक मारू तोने हरि हर। तीन बेटा, तीन बोडी, सुंदर परिवार। हा। सवत सेती नानकी बेटी लक्ष्मी। वा। लक्ष्मीबाई। हा। अन एकदम सुंदर असे आचे घराणेर माई जमाई भी एकदम सुंदर। वा। असे तरीकाती हमार बापू जेन कच की। हा। ओ जेन कच की असो सुंदर परिवार घडताणी, हा। सेन छोडताणी चलो गो, छोडताणी जग। चलो गो। ए भजनेर बदलेर माई हमार वडील बंधू रघुनाथ फकीर नायक राठोड, चाबरा नाईक तांडा माजी सरपंच, उंदर सामती 101 रुपयार भेट, भेटी बद्दल धन्यवाद। अन आप काई छ की जन कच की एकुलती एक बेटी छ, करताणीन केर छ, अन लाडली रोवारे राजा। बोल, बोल। बाबे रे। हा, हा, हा। अन छोरी निकसी भी हर दे कराच। बोल, बोल। आता दन बा, बा किये बाबा। आहा। आज केन बाबा केवा छो। हावी शब्द गमा गो। अन हनु केताणी माने माजुराच। वा, वा। काय माने माने माजुराच। अन याडी बापेरी सलाम ती जोडी। ए थोरा। अन तेरे दना हेटाऊ वेगी तडा तोडी। बोल। अन खोटी लायो घणी। बोल। राजा। 13 दनेरी आंग। हा। हमार बापू आणि याडीर सलामत जोडी रे। वा, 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 वा। जना बेटी एकुलती एक। हा। अतरा दन जोडपा देखू। हा वा। मार पेट धाब जावे। जरूर। कोनी? हा। ओ ऊपर ऊपर जरी हासरी विये नी। हावनी। आत्मा सारी बळरोच रे। हवा, हवा। कोनी काय? अन डोंगर बळरो शेत शेकत। अन आत्मा मारो कुळ ओळखत। वा भाई, वा भाई, वा। मारी बाई जादूरे सारे। आज तीन भाई छ, एक भेन छ। हा। एक सामू एक देखतणी धोर रोय हो। वा, वा, वा। कोनी काय? हा, धोर। आता आपणे बा, बा केदे वेतो के लागो आज छेनी। हा, आपणो अधिकार झल्लेगो। शाबास। आपणी याडीर उपरेरो श्रृंगार झल्लेगो। उतरगो। कोनी काय? हावनी। असे तरीकाती। शाबास। हमारो बापू, हा, ए सारी आवडा सुंदर परिवारेन, हा, छोडताणी चलोगो। वा। जना बापू चलोगो, हा, जना लार, हा, एक जना आपणे बापूरी अंतिम यात्रा आते ती काढेवाळ वेते। हावनी। जना मात्र मार बेटी जेन कच लक्ष्मीबाई, शाबास। ओरे विरणान केरी विरणान केरे। ए विरणा काई दो आपणे बापून रे विरणा। बोल, बोल। काई दो आपणे बापून रे। विरणा काई दो आपणे बापून रे विरणा। ए काई दो आपणे बापून रे। विरणा का बोले नी आपणे रे विरणा। ए का बोले नी आपणे रे। विरणा काई दो बापून रे विरणा। काई दो बापून रे। ए विरणा काई केगो पामेन रे विरणा। बाबा ए। काई केगो पामेन रे। विरणा काई आपणे बापून रे विरणा। ए काई आपणे बापून रे। ए विरणा तिन्ही भाईरी सुभेन रे विरणा। वा भाई वा। ए तिन्ही भाईरी सुभेन रे। आपणे बापून रे विरणा। ए काई आपणे बापून रे। भेन केलाग बेटा, विरणा, विरणा। वा। काई वेगो केलागो आपणे बापून। शाबास। आज तो आपणे ती बोले नी, चाले नी। हा। अन केलागो टट बेटो वरो छे। वा, वा, वा। ए वीरा, हा। तीन भाईरमा एकली भेन छू। हा, केन बा केन हाकारू। तमेन काई केगो रे मारे विषय। हा, हा। जना मात्र। वा, वा, वा। अन जेर भाई राम भरत काई कच की ब्रह्मा विष्णु महेश तिन्ही, हा, अशी उंदरी मूर्ती छे। हा, त्रिमूर्ती जोडी जेर छे। भेनेन, वा, वा, वा। ओ समजायला ला करताणी। बासोंदाबाई बळीराम जाधव धानोरा। हा। उंदूर सामती 51 रुपयार भेट, भेटीबद्दल धन्यवाद। और साथोसाथ खनखन क वेळ कमी छ। शेषेराव गोबरानाईक चव्हाण भानेगाव तांडा उंदूर सामती 51 रुपया, बाबूराव गोबरानाईक चव्हाण उंदूर सामती 51 रुपया। आणि और साथोसाथ उत्तमराव राठोड रेंजर, ये हमारे भैया सामती सुद्धा 101 रुपयार भेट, भेटीबद्दल धन्यवाद। असे तरीकाती। वा। अब तिन्ही भाईन आपणे एकच केणो छ की विठ्ठल विय, दुधराम विय, हा, रायचंद विय, वा, वा, वा। की अबे लगा, हा, हा। तमारो बाप, वा। तमार याडीन दुख दिनो कोनी। कोनी, कोनी। बेटीन दुख दिनो कोनी। हा। कोनी के? जो उंदून दुख न वेणो। वा। ए तरीकाती उंदून वागणूक दियो। हा। कोनी के? वा, वा, वा। अन देणून लागे छे। जरूर। कोनी के? हा। अन मात्र आपणो आवडा हट्टी रे हमारो नायक। हावनी। कृष्ण आवडा हट्टी रे। शाबास। एक दन लक्ष्मीन केलागो, लक्ष्मी, हा, हा। म तार घर आळो छु। आळो छु। अन 8 दन रेवाळो छु। हा वा। चलो गो। जार बाद घंटा भरो थांबो कोनी रेन केलागो। हा, बाई मन जाणो छ केलागो। बाई मन निकलो। वा। जना केलाग। जना बेटी केरी छ। काई केरी छ? हा, बेटी केरी छ बा। हा। तू तो 8 दन रे सारू आयो तो केलागो। कोनी, कोनी बेटा, मन करम रो कोनी केलागो आता। हा, मन जाणो छ। पच? वा, वा। बेटी घाई गडबडी दी काईतरी। हा, खायेन किदी। खायेन किदी। शाबास। शेवटेर खाणो वेगो। हा, बेटीर घरेरो शेवटेर खाणो वेगो रे। शेवटेर खाणो खालदो। हा। अन माटवा ताबडतोब वोतेती कपडा लाथाणीन। हा। बापेन पेराताणी। वा, वा, वा। वाट लगा दिनी। हा, हा। अन आज तो जन कचाक 13 दनेर हेट। हा। ई आसो वाट लगाय छ सेवेताणी। हा, की पुन्हा होटोच ना आवा। आपणेनी वाट लगायवाळ छ। जरूर। कोनी का? हाव नी। एक दन सेज जायवाळ छा। हा। संत के, मरावे परी कीर्ती रूपी उरावे। उरावे। भजन्या के आपण। हा। काई के? हा। की बा याडी बापेर सेवा करणो। हाव नी। कुण कुण सेवा कर जको आपणेन से मालम छ। सानिध्य मार लोक छ। हाव नी, हाव नी। कोनी का? हा। फक्त स्टेज पे केतो आज। हा, पण करतो आयेनी। करणू लागच। हाव नी। अर करो आगडान जेर बाद, हा, लोकुन समजाव। सद्गुरुनाथ महाराज की जय।